रजनी। हाँ माँ। उरे नै आ लिकड़ कै नै, लत्ते तू सुखा कै आई थी छात पे? हाँ माँ, मैं सुखा कै आई थी। लत्ते तो सारे छात पे पड़े हैं, अपणे लत्ते फैला लिए उसने। तो फेर माँ उसने दिखे कोन्या थे कि सारे घर के कपड़े मैंने धो के ऊपर सुखा राखे हैं, उन्ने तार के मैं नीचे धर दिया, अच्छी बात सै? बेबे, इसने तो चाला पाड़ राख्या है, इन्ने तो माणसां में तै भी बांस आवै है, क्यूकर घर बसाओगी मेरे छोरे का? तो माँ तम ही देख के आए थे इसने, और तम ही पसंद करके आए थे। देख, के बात है? या ले तो इसका पहरावा देख ले, सुसराड़ में तू, पीर में कोन्या इब। तो फिर के कमी है इन कपड़ां में, किमे कमी है के? कमी है, जदे तो कहण लाग रही होगी माँ। के कमी है? या कोन्या दिखदी तन्ने सूट सलवार? पूरे कपड़े होंगे अर बाहर जाऊं जब चुन्नी ले लूं, बात खत्म। मेरे के लिए हैंड टैंड करण की जरूरत ना है। न्यू बता। या तेरी ससुराड़ है। फिर ससुराड़ है तो पढ़ी लिखी हूँ और म्हारे तो न्यू ही पहरा करती मैं। तो पढ़ी लिखी है तो संस्कार भी भूल गई के? मैं भी पढ़ी लिखी हूँ, अनपढ़ कोनी, लेकिन मन्ने नू बेरा है कि किस घर में किस तरीके तै रहणा होया है। और पढ़ी लिखिया में तो और फालतू दिमाग होणा चाहिए, हैं? इतनी भी अकल कोन्या तन्ने, अब तू सिर पर चुन्नी तो ले ले, कम तै कम ओल्हा तो ना कढ़वांदे हम तेरे ना। तू चुन्नी, और बताओ। चाह बनाण की कह दियो ना, सारे बोले मेरे पर कोनी बणती, अर एकली फेर दूध में पत्ती गेर के नै पी जा है। जद फेर किस तरह चाह बण जा है तेरे पे? और बार बार इसने नाक ना चढ़ाया जा है। जे इतनी एलर्जी होती तन्ने इंसानों तै, अपणे घर नै रहंदी। मैं तो मेरे घर आई थी, थारी और जीभ निकल रही थी कि मेरे छोरे का ब्याह तो सुथरी बहू है, मौज हो जाएगी म्हारी। अच्छा, इसका मतलब तेरे घर का ना तो बिल्कुल भी कोन्या चाहे होगा कि तेरा ब्याह होवे। मेरे घर की सै ना, थारे की ढाळ जो झोली फैलाई जाऊं हर बात पे, आगी समझ? झोली फैलाई थी मानू हूँ, पर हमने तो न्यू था माँ पढ़ी लिखी है, फालतू दिमाग पावैगा, हमने के बेरा अक तू अनपढ़ां तै भी गई गुजरी है। अक म्हारे आले लत्ते छात पे गेरे तार के, कौन सा मतलब था यो? तो फिर तमने बेरा है, मेरे बर्दाश्त ना होती। इब सारे कपड़े तमने मिला दिए, इब दोबारा धो के फिर सुखा के आई हूँ। सुसराड़ में है, बर्दाश्त भी करनी पड़ेगी, काम भी करना पड़ेगा। 1% भी ना होए। तो ना होए तो इलाज करवा ले बेबे अपना, मान ले इस चीज में बीमारी है तेरा। तो क्या चीज का इलाज करा लूं जब मेरा कुछ है ही कोनी? अच्छा, तेरे छोटी छोटी चीज तै तेरा एलर्जी होण लाग रही है, तू घर में झाड़ू नहीं लगा सकती, कपड़े नहीं धो सकती है, तो तेरी क्या धोख मारण वास्ते लेके आए थे मुरे? न्यू मत बोले, मैं मेरा सारा काम करण लाग रही हूँ। के काम करण लाग रही है? क्यों, खुद के कपड़े धोण लाग रही, खुद के बर्तन धोण लाग रही। रहण दे, मन्ने बेरा है, तेरे लत्ते दोबारा कुलदीप धो के गया है। ठीक है। तो आदमी मेरा, मेरा आदमी से किमे कर खरीद रख्या तन्ने आदमी, हैं? म्हारा कुछ नहीं लगता। समझाण लाग रही हूँ, प्यार से कहूँ, मान जा। एक उंगली नीचे करके बात कर। के कर देगी ना तो? मान जा। नहीं, माँ तो बात कर लूंगी। तेरी माँ लागे है, सासू है ना तन्ने। माने या माँ, या ना किसे ने। मैं भी तो बहू हूँ। अपणे तै ऊपर या किसे ने मानती है कोन्या। तो मन्ने तम इसी इज्जत देओ ना, जिसी मन्ने देओगे तम दे दूंगी। माँ किसके लारे झक मारण लाग रही है या, और ये बेशरम। तू आ रही बेशरम। ए, तेरे तै पाछे की आ रही है या? अरे ना सारा हद में। मैं अपनी हद में ही हूँ, मुझे बहुत अच्छी तरीके से पता है। तू बोल रही है प्रीति, हद में तो तू रह ले, या फिर भी तेरी बड़ी जिठानी है, तेरे तै पहले इसने घर संभाला है। बड़ी जिठानी है तो दादी बनेगी, सासू बनेगी। काम तो बन जा म्हारी माँ, हम तुझे कहना शुरू कर देंगे। इतना टाइम ना है, अब मैं थारे मुंह लागू और आगे तो मेरा जिक्र नहीं कर दोगे। आगे समझ, अपने काम पे काम लागो। कर रखा है जिक्र, आगे तो लत्तों में आग लगाऊंगी उनमें। देख लिया, हैं? कासन पड़े थे सिंक भरी, मन्ने मांजे बड़ के रसोई में, न्यू ए लिकड़ आई देख के, एक बार भी न्यू नहीं कही, माँ छोड़ दे, मैं मांज दूंगी। तो माँ तू भी क्यों काम करा करे? मैं रही इस घर में, अपने आप कर लूंगी। पहले भी तो होया करदा ना काम, अक इसके आण तै ज्यादा काम हो जाएगा फिर। मन्ने तो न्यू सोची थी बेटा, मिलजुल के ना दोनों दुरानी जिठानी काम कर लिया करेंगे। मन्ने के बेरा था कि न्यू छाती के पां लाओगी म्हारे। लड़े जा माँ फिर इसकी गेल, कोई फायदा कोनी, अपने भी सिर में दर्द करेगी और म्हारे तो होगा ही। भड़क ना लेवा फालतू, सारा काम अपने आप हो जाएगा। जा आराम कर, मैं चाय लाऊं बना कर। या तो न्यारी पटकण का भी फायदा कोन्या इसका, अक या मेरे छोरे के भी टूक ना सै। अरे तो मैं ठीक कहण लाग रहा हूँ, जिद्दी नहीं करा करे। तू तो छोटी छोटी बात पे जिद्दी करके खड़ी हो जा। बालक कोनी रह रही, घरआला ने ब्याह दी थ्या दी। जिद्दी ना करती मैं, मन्ने ना बेरा, और मैं उरे 1 मिनट भी ना रहूं, गेल ले चालो मन्ने इब। ले बोल, किसी ढीठ होई खड़ी है। अरे तन्ने नू भी बेरा, के कहण लाग रही तू, तन्ने रखूंगा अक उड़ै काम करूंगा मैं? तो फिर मैं के तमने काम खातर नाटू हूँ? मैं सिर्फ नू कहूँ, मन्ने गेल ले चालो, ऊं भी तमने क्वार्टर मिल रहा है, कोई दिक्कत ही कोनी। ना नटण लाग रही तो बड माँ भी कोनी भरे। तो मैं ना रहूं। एक बात बता, जा उड़ै क्वार्टर हम सारे जने अपनी अपनी लुगाइयां ले लेके रहण लाग गए, फिर तो हो लिया काम ऑफिस का, हैं? मन्ने ना बेरा इस बात का। मैं चालूंगी तो मतलब चालूंगी, कह दी मन्ने। फाइनल यो है मेरा जवाब। मैं नू कहूँ, जिद्दी हम घर उजड़ जाया करे, मतनी जिद्दी करे। यार, तुम समझो ना, कोशिश तो करो समझण की, तुमने बेरा है, मेरे पे ना रह जा इतना गंद खाना, मैं तो छोटी छोटी चीजां का, हर चीज में गंद है अरे इनके। तू के बिचली पड़ गई सी? तो मेरे बर्दाश्त ना होती, मैं मर जाऊंगी और मर जाऊंगी, कितने घुटन हो मेरे। कितने किम्मे कोनी हो, अपने आप ने इस ढाल ब्याह के पाछा ना 100 इम्प्रूवमेंट करने पड़ा कर आज। मन्ने इस कमरे की खाले सफाई कर दी थी, कितने जाले लाग रहे, क्यूकर रह लूं मैं इस कमरे में? रात रात में जाले लाग गए मेरे साले के, हैं? घणी स्याणी बनन लाग रही, मैं ना बोलूं तो जमाए सिर पर चढ़ेगी। मन्ने ना बेरा, तुम मन्ने बता दो, लेके चलोगे ना चलोगे? कौन लेके जाए, एक तर लाख तो उरो रह, घर का काम कर, और जिस तरह रहा करे ना, उस ढाल माणसां हजूर रहने लाग जा। मैं ना रहूं। तू कड़े जागी? करूँ इबे फोन तेरे भाई कन, ले जाएगा तन्ने, आगी नुए चांदी होगी। हाँ, करो फोन। हाँ, करो फोन। उन्ने और दुआ दे टेंशन है, तेरा के बिगड़ेगा? तो यार, तुम दो दो आंगल के बालक सैं, तेरे तो छोटे, आप तो समझ दे ना। तू ए समझण लाग रही सारी। सही है। समझर तो ये बात करे रे कोनी। नू कह्या करे, अक ब्यावत ना आदमी समझा करे लुगाई ने, लेकिन नहीं। अरे तो रासर की बात तो हो किमे, अर जै तन्ने इतनी एलर्जी है तो चाल डॉक्टर के इलाज करवा देंगे। के नू थोड़ी आग रहा है, यो काम भी, इसमें भी नाक, इसमें भी, हर एक चीज है तन्ने तो। यार मेरे डॉक्टर की दिक्कत ना है, तुम समझो। तेरे ना दिक्कत सै ना, तो गेदली चालण में के दिक्कत है? डॉक्टर ती चल जाए तो तू मर थोड़ी जागी। किमे बात होगी तो बता देगा, ना बात होगी तो टाल हो जाएगी। क्यों जाऊं तो मैं डॉक्टर के? मन्ने बेरा लाग जाएगा अगर मेरे कोई दिक्कत होगी तो। या तो मैं जब छोटी सी, जब भी मेरे नू होण लागी कि मन्ने नू पसंद ना है, अगर उरे चद्दर बिछ रही है, अगर मेरे तरीके तै ना बिछ रही ना, फिर मेरे दिक्कत हो जाए, फिर मेरे भड़क हो जाए है। ये छोटी छोटी बात है ना, इग्नोर करण की ना होया करे। और जो भी बात सै, डॉक्टर अपना ठीक है श्याणा, तुमने अपना दिमाग लगाना है, लगाई जाओ, लेकिन मेरे ते मत बात करियो। बात करण की बात इसी है, चालणा अस्पताल में, तैयार हो ले, बोल बाली, इब्बे लेके चलूंगा। मेरी तो देखी जाए, साला ही काम की पड़्या रहेगा। मैं नहीं जाऊंगी। मैं नहीं, इब्बे मरेगी हाथ तले मेरा। के धरा है सारे हाण इस फोन में? 24 घंटे इसे में बड़े रहो हो। काम की सौ बात है, सारी बताऊंगा के तन्ने? सारे हाण काम में ही बड़े रहा करो, दो घड़ी मेरे धोरे बैठ के बतला लिया करो। ये बैठे हुए बता दे के काम सै। कुछ काम कोनी, चला लो फोन। चला लो फोन, यही बात आवे तेरे धोरे तो 24 घंटे। और के करूं, ये घर में 24 घंटे कलेश से कलेश होवे है, इसके अलावा दूसरा कोई काम है? इब किसने कर दिया घर में कलेश? एक के जणी है, चार पांच जणे कोनी घर में जो कलेश करते हांडेंगे। फिर तू समझा कोनी सकती इनने? अच्छा, इसी भलड़ी है वा जो समझ जागी। थम देख लो समझा के, थारी बात मानदी हो तो। मैं तो बतेरा समझा लिया, और माँ के आगे भी जुबान लड़ावे है अगली। फिर माँ तै कह दे, धर देगी कान पर दो। अच्छा, माँ कान पर धर देगी ना, अगले दिन पीसीआर खड़ी पावेगी आड़े। वो मेरा काम है, तेरा कोनी, मैं अपना आप देख लूंगा। हाँ, यो काम और रह गया, सारे गाम में बेइज्जती हो जाएगी। थम एक काम क्यों नी कर लेंदे, इसके घर ने फोन करके इसके बाप तै कहो ना, अक थारी छोरी ये लखण खिंडा री आड़े। फिर या बात तू माँ तै कह दे जाकर ने। के करेगी माँ? उनकी गेला फेर बहस करेगी, पीछे से तो सुना के आई थी। तो फिर भाई रोज रोज के तो इसने घर तै काढ दो, इतनी बात छोड़ के बताओ। कित्ते कोनी काढी जावे या तो, हमें मरेंगे किसे दिन फांसी खा के, उस दिन फिर सब ना शांति मिल जाएगी। तेरा तो हो गया माथा खराब, ठीक सै। तो और के करूं? के करूं? तड़की तो माँ के अर उसकी बजे थी, इब देवर के अर उसकी बज रही थी। इनका तो रोज जूत बाजे है। अरे मैं करूँगा कुलदीप तै आज बात। कर लियो जिसतै बात करते हो। मैं तो थारे ते एक परमिशन मांगू हूँ। हाँ बता। घर जाऊँ हूँ कुछ दिन वास्ते। ईब तो गई थी गैल सी। कद गई थी? एक साल हो गया पूरा। साल कोनी, महीना पहले तो गई थी। महीना लग गया है तमने साल। क्यों, कै दिन पहले गई थी? देखिए, देख। तन्ने ट्रांजैक्शन पिछले जून में गई थी, ये दूसरा जून है लिया। और वो जो एक महीना पहले की बात करो ना, वो किसी की माता मुता धोकनी थी जद गई थी मैं। हाँ। फिर अगले का फिर बैठी रहा कर, फिर तीसरे दिन जाकर खड़ी हो जा, शर्म भी ना आंदी। अपना घर पड़ जा ना आराम पूरा हो जाऊं पागल, पागल खाने में एडमिट कर दियो, या तो है ही बावली। इसका तो तुम इलाज करांदे कोनी ना, या मानने कि इसका बीमारी है। बीमारी तेरे भी होगी, मन्ने देख लिया डर। दूर रहियो, कदे सिर पाड़ दूं थारा मैं। जा पानी लिया के जागन उठ के। बस दो घड़ी अगर जो ये माणस मन्ने बैठण देते हो, कदे यो काम सो जिया कने, सिर पर ना चढ़ा जा, एक गिलास पानी मांग्या है, कोई पहाड़ तोड़ने की कोनी कही तेरे ते। अगली पे तो मांग लो ना, देखे कहिए इनको बेटा लाइए गिलास हाँ, अगली मेरे ब्याह रखी है। हाँ, मेरा चूस लो खून। चूस लो खून। न्यू सोचूं थी दोनों बेटे ब्याहे गए बराबर के हो गए, अपना घर संभाल लेंगे। मन्ने के बेरा था इसी खप्पर भरनी आओगी। काम का हाथ नहीं लाना और म्हारे काम करे मैं नकर चकर काटने। माँ। आ जा भाई, कित जा रहा था तू? मैं तो उनका जा रहा था, पंकज हर का। एक बात कहूँ क्या तेरे तक? हाँ, कहो, के कहोगा? मैं तेरे तक कहना चाहूँ, पहले तू ही बता दे। तू भी जमा वे बूढ़ी लुगाई नहीं होया करे, उनका जो जमा बक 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 करण लागी पूरा दिन, या आदत पड़ जाएगी, छोड़ दे इसने। मैं तो बोलती दिख जाऊं, तेरी बहू के तो मुंह में बोल कोनी मेरे ख्याल में, हैं? वा सारा दिन कां कां करदी हांड्या जा है। बहू के आगे तेरी बोलती बंद हो जा है, और माँ ना न्यू कह सारा दिन भौंकै है। सुन ले कुलदीप, आँख खोल के ना, उसने बेटा थोड़ी बहुत समझा, ना तो काम करती और म्हारे करे में भी कमी काढ़े है। तो माँ, ये बात हम बड्डे स्याणे बैठे और मैं समझाऊंगा के? म्हारी माने, मान देगी म्हारी। एक कहूँ ना चार सुना के पैंडा छोड़े मेरा तो वा। और मैं न्यू कोनी बताऊँ थी तेरे ते, माँ खामखा ही न्यू सोचेगी अक अपना बेटा सिखा दिया। इब भाई पानी सिर के ऊपर को जा लिया। तो माँ, इतनी ये बात बढ़ गई थी तो तू पहले ही मेरा मुंह फूक दे। आज बड़ी बता दी तन्नै मेरे तै। तेरी भाभी नै कई साल हो गया आई नै, आंदे सारा घर संभाल लिया था, मेरा काम करना बंद करवा दिया था। इब वा कती एकली करेगी, रीस करण लाग जाएगी वा भी, फिर मैं करूंगी इनके आगे काम? ना माँ, तू क्यां तै करेगी? मैं समझाऊंगा, ले बात करूंगा उसनै। समझा दिए भाई, इसा ना हो अक मन्नै इसके बाबू धोरै फोन करणा पड़ै अर छोटी बात की बड़ी बण जा। न्यू कर, मन्नै 2-2.5 हजार रुपये दे दे, ये तेरी ताई हरिद्वार जा, मैं भी नहा आऊंगी। के करेगी माँ रुपयां का? कल ए तो दिए थे घर खर्चा खातर। फिर वो तो दे दिए, मन्नै सारे लाग लिए, उनमें तै मेरे ख्याल में 300-400 रुपये बच रहे हैं। और बात सुण माँ, इतनी तो उड़ै भीड़ हो रही है, और खामखा नै के करेगी जाके, अपणे घर ए सही है, रहण दे, उरै रह ले। न्यू कह दे ना, अक रुपये कोनी देणे हैं, और माँ की कितै थमनै भड़क सै, अक उड़ै भीड़ में दुखी हो जाएगी। मैं न्यू सोचूं, आड़ै तै लिकड़ कै ना, 1-2 दिन, 4 दिन मेरा दिमाग शांत हो जाएगा। आड़ै 24 घंटे मेरा बीपी हाई राखै है तेरी बहू करकै नै। माँ, मैं जाऊंगा, इब हाड़ ना तोड़ूंगा, बता दिए जाके उसकै ना। हाड़ तोड़ण तै कोई हल नहीं होता, बातां तै भी समझा सकै है। इब मैं समझाण लागूं ना, मन्नै तो वा उल्टी कहवै है। बेटा, प्यार तै समझा कर। समझा ली, तन्नै समझा ली, कोनी मानी ना, लत्तां के भूत बातां तै कद्दे कोनी मान्या करै। अर इसी भली और तो तन्नै शुरू कही जिब्बे मान जावै रे। बेटा, इसा काम तो करिए ना, अक आड़ै पड़ोसी भी तमाशा देखैं अर तड़कै म्हारे घर में पुलिस आई खड़ी रहे। मैं खुद न्यू सोचूं, माँ, किते फिर दशा इस पै लाग गया ना, इसका जी जागा। अर या इस बात नै मानदी कोनी, या न्यू समझै फद्दू है, बोल रहा है तन्नै न्यू ए, बस कान्नां ऊपर कै मारै है तो अपणै। देख, मन्नै न्यू पहले न्यू कही थी इसकी माँ नै, मेरी बेटी ओल्हा नहीं काढेगी। मखा चल कोई बात नहीं, भी जेठ सै सुसरा तो सै नहीं, ना काढे। बेरा नी किसे तै लत्ते पा रहा है। गाम का माहौल है बेटा, कोई बाहर की लुगाई देखेगी, 70 बात सुणावेगी। गलती उड़ै तै तो होई माँ, उड़ै तै तो सारे जस रूपे जिब्बे की जिब्बे थम न्यू कहो ना उस्से टाइम के ऊपर, अक म्हारे घर में तो घूंघट काढणा पड़ेगा। भाई, मन्नै के बेरा था न्यू सिर पै बैठेगी, मखा ले घूंघट तो आधी दुनिया ना करती, घणखरे सुसरियां तै भी खुलवा दे हैं। हाँ, घणी छूट देवो ना, जिब आदमी घणा सिर के ऊपर चढ़ कै मूत्या करै। बात तो तू ठीक कहै कुलदीप, फिर मैं नहीं चाहती बेटा कि मेरे कारण तेरा घर उजड़ जाए। राजी खुशी मानती हो तो ठीक सै भाई, अर ना बेशक न्यारा चूल्हा धर ले बेटा, मेरे बस की माँ, किसी बात करण लाग रही है, इसी बहू कै के मैं आग लाऊंगा, जो मेरी माँ बाप की, जो इन्हें की घरआळां की सेवा पाणी नहीं करेगी। मन्नै कोनी इसी बन्नो की जरूरत है, ठा कै बैग अर चल जाएगी आपके घर नै, इब कह दूंगा जाके ना। समझाया करै हैं, एक दम तै लाल पीला नहीं होया करते। समझा राखी है, मेरे तै इतनी सिरदर्दी ना उठी जा, और ऑफिस के काम घणे हैं, के तो राजी खुशी बसाओगी तो ढूंढ पड़ा, ना ठा कै बैग लिकड़ जाएगी, अपणै मन्नै कोनी जरूरत इसी। ले, इस्से बात तै डरूं थी मैं, चाहे तो कोनी बताऊं थी, इतने दिन हो गए। हाँ, अर यू जाके ला दिया थप्पड़ चट्टू, उस्से के न्यू कह देगी, मेरा तो सारा कुणबा चिपट गया, घलवा देगी सारे जेल में। बेटे ब्याहणे भी वही बात सै, घणी सिरदर्दी के काम है। मुस्कान। हाँ भाभी, कड़ै जाण लाग रही है? कुछ ना, बाजार में चालूं थी। सही हो गया, तू मेरे गेल चाल पड़ी, एकली जाऊं थी मैं तो। इतनी गर्मी में क्यों मरण लाग रही है? भाई तै कह दे, बाइक पे ले जा तन्नै। जे तेरा भाई ए काम का हो तो मैं क्यों दुखी हूँ, क्यों पैदल हांडूं? के बात होगी भाभी? बात क्या होती, तन्नै बेरा कोनी इनका दिमाग किसा है, मैं किसी हूँ। तू तो मेरे धोरै आई बार आई जा है। या तो है, कित इनका स्टैंडर्ड, कित तेरा। देखिए, लागूं मैं इनकी बहू हूँ। और के, तू तो बढ़िया शहर में रहवै अर कड़ै फंस गई आड़ै आके। एक गामड़ू से सूट पहरी राखै है, अर एक तन्नै देख ले, जमा हीरोइनां बरगी लागै। और इन्हें ना बेरा क्या है का, और मैं जब कहूँ ना, मेरे ससुराल जा, सारी लड़ाई करी जा, बता के करूँ, कोई इलाज बता दो मन्नै। के इलाज बताऊं भाभी, सोचना पड़ेगा इस मन्नै तेरे भाई तै न्यू भी कह दिया, मन्नै तू ले चल बाहर, मैं कोनी रहूँ, फिर भी ना मानता। यो तो सही है, बाहर रह ले। तो मानता तो कोनी तेरा भाई। क्यों कोनी मानता? तेरी ना माने तो किसकी मानेगा? ब्याह कर राख्या तेरे गेल। मैं तो या बात कह कह कती पागल हो ली, लेकिन उनकै समझ ना आती। छोड़ ना भाभी, इनकी बात ना सुण्या कर, तू अपणे खा पी ऐश लिया कर आराम तै। ठीक सै बेबे, भतेरी इग्नोर करूँ, लेकिन के करूँ, दिमाग में फिर भी आए जा है। और तन्नै बेरा है, मन्नै साफ सफाई पसंद है, मन्नै गंद में ना रहा जा। और ये तो निरे सुगले हैं, मेरे तो दिमाग में चढ़ जा है। आई है, गाम आळां नै बेरा कोनी रहंदा। और के करूँ, चल एक काम करना है, चाल ना अड्डे ते उरे। चल कोई ना, मैं चालूं तेरे गेल। घर के रोले तो ना करेंगे? ना ना, किमे कोनी कहवै। चल तो चल, तन्नै आइसक्रीम खुआ के आऊंगी, मोमोज खा के आवांगे। ये माचिस बता यहाँ क्यूं धर रखी, मैं क्या बीड़ी पीऊँ? ए जीजी, वे फ्रूट लेके आई थी, किसने खाए हैं वे? परसों लेके आई थी जो। तो मन्नै के बेरा? तो घर में तम ए रहो हो, तमने ना बेरा रे? घर का काम करे या तेरे फ्रूट के पीछे फिरै भागे। पैर तो लग नहीं गए उनके, अक भाज गए हो घर तै, किसे ने खाए होगे। खाए तो हैं किसे ने। और तमने नू बेरा मेरे पै रोटी ना खाई जाती जब फ्रूट खाऊं मैं। तो फिर तेरे नाम लिख गए और लिया जाके बाजार में, तो वो भी तो टांडा फिरे तू। मेरे पैसां की लाई थी मैं, किसे और तै रुपये ना लिए मैंने। पीसे अपने बाप कै तै लाई थी तू? तो मेरा खसम कमावै, मेरे खातर कमाता होगा, थारे खातर कमावै है? खसम की तो इसी मरोड़ दिखावै है, जणू इन्नै खसम मोल ले लिया। तो खसम की तो मरोड़ होवेगी, और ऊपर तो सरकारी नौकरी लाग रहा है। सही है, नू बोलण लाग रही है, जणू तू ही फार्म भर के आई थी उसकी नौकरी के जाके। घर वालों ने तो किम्मे करा ही कोनी, ये तो फुद्दू सै, घर आले तो फद्दू है। और के, या बात तो तन्ने पहली बार बहुत बढ़िया कही है। सारे घर आले फद्दू हैं, लेकिन तू सबतै बड़ी फद्दू है, बेकार, गंदी। देखे घर की हालत हो रही है, कितै थैली पड़ी है, कितै पत्ते पड़े हैं। तुम क्यूकर रहो हो? शर्म ना आती? बैंड ली, बैंड ली क्या? इस घर की बहू है तू, बेटी कोनी, ठीक है? इतनी शर्म लिहाज होणी चाहिए कि तू बोलण के लाग रही है। क्यों? सारी शर्म बेच खाई तन्ने। तो गलत के बोल्या, न्यू तो बता दे। तन्ने सब किमे सही बोल्या है। इब उरे तै खड़ी हो अर चली जा, खामखा मेरा दिमाग ना खराब करे। पहला तो तेरा पहरने का लखण कोनी, के बेरा के के पहर हांडै है तू आड़ै, सारा गाम नाम धरण लाग रहा है हमने। के धर रखा है? यो देखी के पहरावा है यो। तो के हो रहा है इसमें? किमे कमी है? कमी है जदे कही। लागे हैं, न्यू ना पहरे जांदे, हजार हजार की जींस आवै है, कदे पहन हो। जोण सी तेरे 1000 रुपए की जींस आवे है ना, 2000 रुपए का सूट 5 दिन पहर कर पाड़ के फेंक दूं मैं। रहण दे, दिखे तेरी शक्ल, 2000 आले सूट ना पहरदी तू, 5000 आले सूट पहरे है। गेल ने तो किमे देख्या कोनी, उरे तन्ने सारा भरा घर मिल गया, एक्शनबाजी तो करेगी, करेगी इनका भट्ठा गोल। वो तो घर वालों को भी बेरा है, भट्ठा गोल कौन करण लाग रहा है और कौन नहीं। मैं तो इस घर में आए हुए 2 साल हो गए और अच्छी तरीके से बसा रख्या है अपना, और तू? मैं भी समझाऊं। उरे किसे ने रोटी खाई थी के? देख, सब्जी खिंड रही है। जाना ही पड़ेगा मुझे तो भीतर। प्रीति, मान ले मेरी बात, करवा ले इलाज, कोई फायदा कोनी, खामखा या बीमारी बढ़ जाएगी तेरे। मानदी ए कोनी, एक्सेप्ट कोनी करदी कि मेरै दिक्कत सै। ये चीज ना कौन छोड़। भाई। हाँ भाई। पहले तो न्यू बता, इतने रुपये नै कड़ै छाती पे धर के ले जाएगा तू? क्या हो गया? इसे कितने रुपये कमा लिए मैंने? एक आधे दिन की छुट्टी कर ले, और वो सारा घर में वो भगती फिरण लाग रही, जाके उसका इलाज कोनी कराया जा तेरे पे? भाई, तन्ने के बेरा मन्ने या बात उस तै कही है कि ना कही, कम तै कम मेरे तै बूझ तो ले, तू तो सोलह माथे बोल ले, मेरे और ही घणी टेंशन रही जा दिमाग में। टेंशन के, सारी हाण घर में रोला रहना लाग रहा। तो इब आगली तै काल भी कही थी मन्ने, मखा चाल अस्पताल में दिखा ल्याऊं, किमे करणा हो वो बता, किमे ढंग तै खा पी ले। आगली किमे ना तो न्यू बताण लाग रही, या चीज मेरै दुख है, या चीज मेरै दिक्कत सै, इस चीज की परेशानी। बस आगली न्यू कह, मन्ने तो बास आवै सब क्यां में, तो किमे भी देखा। भाई, रोहतक गेट पर डॉक्टर बैठा है। हाँ। उड़े ले जा और उड़े दिखा ल्या, ठीक सै। बालक तो है कोनी भाई वा, जो उसने ठा के गोदी में चाल पड़ूं। आप तो भी देखा करे, आगली का आपका समझ में ना आण लाग रही। समझ में तो भाई सारया का आ जाएगी, इब नहीं थोड़े दिन पाछे यो घर खराब हो जाए, फिर समझ में आ जाएगी। तू तो कम तै कम समझा सके उसने, मेरी तो समझ है कोनी, ना माँ की समझ है, ना तेरी भाभी की समझ है। भाई, जे राम ने न्यूए लिख राखी ना, अक मेरा उजड़ना है, तो साला का उजड़ेगा, बसै भी कोनी फिर। भाई, इसा क्यों करे जो उजड़े? तू दिखा ए ल्या ना इस तै अच्छा। तो आगली की मोटी बुद्धि है, अक बेरा कोन जानबूझ की करण लाग रही है। भाई, झूठ साच करके किमें करके ले जाए उसने तू, ठीक सै। कह दिए लत्ते दबा के ले आऊंगा, डॉक्टर के ले जाए। मैं तो वे पौधे लाया था, वे और बढ़ेंगे गामड़ी कम है। वे तो मैं ला दूंगा। 2 दिन हो गए, सूख गए वे पौधे, ले जा प्लाट में लेके। हाँ, ये मैं ला दूंगा, तू जो करने के काम सै वे कर ले जा। ठीक है। मासिया ने संभाल। ए छोरी, उरे ना मुस्कान तू। हाँ काकी, बताओ। आड़ा आ जा जी, बताऊंगी। बोलो। कित जा थी? मैं याड़े जा के आऊँ थी एक बार। आज म्हारा बारणा भूल गई? ना काकी, किसी बात करो, थारा बारणा थोड़ी भूलूंगी, आऊँ मैं तो रोज। अच्छा, तू जिब आ कर प्रीति धोरै, मैं घरां ना हूँ, मैं तो इब्बी घेर में जाऊँ हूँ, बतला है बेटी। फ्री हो जब भी आ जाऊँ मैं तो प्रीति भाभी धोरै। अर के क्या करे, थारी वा बड़ड़ी बहू छात पर खड़ी होकर अपने घर ना बात करे थी। अच्छा है। और काकी नू बोली, मैं तो अपनी सासू तै घणी तंग आ ली, नू कहवै है, नू कहवै मेरी सासू, लाग रही थी भड़काण। तन्ने सुनी अपने काना तै? हाँ, मैंने सुनी, मैं साइड में तो ही खड़ी थी हमारी छात पे। और ये छोटी वाली थमकी कहन देखूंगी इसमें, या जींस टॉप पहर के हांडी जावे, लांडे लांडे कपड़े। के कहवां बेटी, कहण जोगे सां ए कोन्या। सारे गांव में बेइज्जती करा राखी काकी इसने। या बात तो तू ठीक कहे बेटी, गांव वाले तो कहंदे होंगे। कपड़े देखे इसके, सारे गांव में नू कही जा है, के पहर रही, के पहर रही है। ओड़ा मनदीप की बहू देखी है, साड़ी पहर के ना कदी घर तै बाहर निकलती, इतनी सुथरी ढाल रहवै भीतर ही भीतर। सारा काम करा है घर का, इनका के करा है, ना तो काम करते घर का, ना कपड़े ढंग के पहरे। बात तो तू ठीक कहे बेटी, फिर के करया जा इनका? के करया जा काकी, देख लो आप के। तू मन्ने भी समझा दे, तू म्हारी बहू ने सिखा जा, तू मन्ने भी सिखा दे एकाधी बात, के करना चाहिए इनके गेल्या। बहू ती के सिखा दिया काकी मन्ने? तू मेरी बहू ने तो लागी कहण, तू के पहर रही है? तू सूट सलवार पहर रही है? मैं तो छोरी हूँ, ये तो बहू है। इसी ये तो बहू और इसी ये छोरी। न्यू बता। घणा ही फर्क होया करे काकी, एक तो घर ने पहरो, एक सासरा में पहरो। फिर तू आड़ै पारै, कल नै सासरै भी जाके पारैगी, तू तो कह देगी, मैं तो अपने पीर पार्या करदी, ओए म्हारी बहू काम और तो मामा अपने खोल खाल के बात कर लेवांगी, मन्नै घर बसाणा दिखै है मेरा, थारली की ढाल कोनी। अच्छा, तेरा कहण का मतलब यू है, जो इसे लत्ते पारै वो घर कोनी बसावां, फिर तू के सदा ए कुंवारी रहगी, तेरा ब्याह नहीं होगा? ब्याह तो होगा काकी, लेकिन थामने अगर इसी भूंडी लागो ना, तो मैं आगे तै आण की टाल कर दूंगी आड़ै, दूर तै राम राम अपनी। घरां आ जा, कोई बात नहीं, फिर उल्टी सीधी ना सिखा कर किसे नै, पहले अपने दिमाग होना चाहिए, हैं? उल्टी सीधी के सिखा दी काकी? और मन्नै सारा बेरा है, अक तू म्हारी छोटी बहू धोरै आवै है, अर तेरी सासू न्यू, तेरी जिठाणी न्यू, इतना थाम दोनों चुगली करो, अर मैं न्यू दिख जाए ना, ताई गली में है या ताई भीतर, बूझ के तू जिबे भाज जाए। के बात सै बेबे? पड़ोस में न्यू लाई लुतरी ना ला करते तेरे ढाल। मैं के चुगली करूँ काकी? कसर भी ना छोड़ दी तू, इतनी जी बात सिखावै है और तू सह कोनी, जोड़ जोड़ बात कह के चली जा तू म्हारे घर नै। अर इतनी बेवकूफ मेरी बहू है, अक जो तेरी बातां में आ जाए हैं, उनमें अपना दिमाग तो सही नहीं, अर जाए तो तू फायदा ठा री है। पड़ोस में चुगली नहीं ला करते बेटी, कल नै घर बसाओगी, तेरी उड़ै भी आदत रहेगी, घर घर हांडेगी, तन्नै कोई घरां ना मिलेगा तो। ठीक सै काकी, मैं तो जाऊँ, मन्नै काम है, थारे धोरै तो किमे बात कोनी, बस लाग जो थाम तो इन्हीं की बात करण सारी हाण। ईब तो तू मन्नै ऊँ समझाई है, अर जै किसे दिन म्हारी बहू धोरै बैठी पाई, अर तो बेटी हाथ पकड़ के घर तै काढ दूंगी। या बात अपने दिमाग में बिठा लिए, किसे का नाश ना करवा करते। म्हारै वा इतनी कोनी थी, जिस दिन तै तू आण लागी ना और उस तै बतलाण लागी, उसे दिन की घणी सिर पर चढ़ दिया म्हारी बहू। मैं तो आगे तै आण की टाल कर दूंगी, ठीक सै, जाओ। अब टाल कर दिए, बता, हम कुण सा तेरा न्योता दे के आवां, हाँ, आ जा, तू म्हारी बहू नै सिखा जा। देखिए नहीं सी, जमा बहम पड़ रहा है। प्रीति। के करै है रसोई में, रोटी बनावै है? ना, सफाई करूँ थी गैस की, कितना गंदा हो रहा है। अच्छा, आज की रोटी बना लिए तू, मेरी तबीयत खराब हो रही है। रोटी तो ना बनाई, चावल बना दूंगी मैं तो। चल, तेरा जो जी करेगा तू वो बना दिए। देख, मन्नै कुछ भी मान ले, अपनी बड्डी भाण मान ले। क्यों मानूं? तू तो मेरी जिठानी है, जिठानी मानूंगी मैं तन्नै। चल ठीक सै, एक इंसानियत के नाते तो समझाऊं हूँ मैं तन्नै। तेरा इलाज करवा ले। या क्यां का इलाज है? किमे हो तो इलाज कराऊं भी मैं। तेरै ओसीडी की बीमारी है। कौन कह मान ले मेरी बात नै। और या बीमारी ज्यादा बढ़ गई ना, तो तेरे लिए बहुत बुरा हो जाएगा। देखिए, आगे जाकर तू एक एक चीज तै तरसेगी। ओसीडी का मतलब क्या हुआ है? ओसीडी का यो ही मतलब होवै है जो तेरी गेल्या होण लाग रहा है। हर चीज तै ग्लैन करनी, तू खुद के कपड़े भी चार चार बार धोवै है। नू बता, अगर नॉर्मल माणस होगा तो वो कौन धोवेगा? तो मैं तो शुरू तै इसी हूँ, और इब तो नू हो गया कि उरै गंदगी घणी रहै है, और उड़ै म्हारै बिल्कुल सफाई राख्या करती मेरी मम्मी, लेकिन तमनै तो सफाई का बेरा भी कोनी। पहले ऐसी कोनी थी तू। पहले एक बात बता, जब छोटी थी माटी में भी खेलती होगी, बच्चों गेल्या भी बात करती होगी, लेकिन इब तेरी गेल्या कोई बात भी करै ना नॉर्मल खड़े होके, तू चिल्ला के पड़ै है। समझ जा इस चीज नै, तेरे भले के लिए कहूँ हूँ, करवा ले अपना इलाज। उरै ही है भिवानी में एक डॉक्टर। तो जीजी, जब मैं छोटी थी, मन्नै इतना ज्ञान कोनी था, इब मैं बड़ी होगी, सारी चीज समझण लागी, इब मन्नै बेरा पाट गया। देख, मेरा फर्ज था तेरे तै समझाण का, तन्नै समझणा चाहे ना समझणा, वा तेरी भड़क सै, ठीक है? आज तो तेरै चल थोड़ी बहुत है या जैसी कैसी भी है, एक दिन ऐसा टाइम आवेगा तू अपने हाथ का आटा भी कोनी लगा सकै, तन्नै खुद के हाथ की रोटी भी कोनी भावेगी। फिर तू क्यों इतनी भड़क ले रही है? जो होगा मेरे गेल होगा, मत ले इतनी टेंशन। और मेरे गेल माथा खराब करने की जरूरत ना, अपने काम तै काम रखा कर, कई बार समझा रखी है तू मन्नै। मैं तो काम तै काम ए राखूं हूँ, बस तेरे तै समझाण आ गई थी मैं, क्योंकि इस चीज के वजह तै ना घर में रोज लड़ाई झगड़े होवै हैं और मन्नै जी कोनी लागता। तुम धक्के दे करो हो, मैं तुमनै कुछ कहती कोनी, धक्के गेल पड़े रहो हो, या तो नू करे है या तो नू करे है। क्यों बोलो भाई, के जरूरी है? तम अपणा राजी, मैं अपणा राजी, बस बात खत्म। और आगे तै क्या ही मत नहीं होती मन्नै। मर्जी है तेरी, मन्नै तो तुझे समझाण की कोशिश करी थी। बाकी रोटी सब्जी बना दिए, आज मेरी हिम्मत कोनी। चावल बनाऊंगी, खाओ तो खा लिए। यो पकड़ अपना बैग, अर ठा के इसनै गोली गेट हो जा उरै तै। आज ती तो बोला कोनी, अर ईब कहूँ हूँ, तलाक दूंगा, भेज दिए थारे घर आळां नै, जो सामान सै उन्नै ठा ले जांगे। के बात होगी देवर? के बात होती? इसनै तो कती ए फद्दू समझ लिया हमें। क्यां तै गेर रखा है बैग सारा? किमे बात भी हुई होगी। बात क्या होती? अरे आदमी बीमार भी हो जाया करे, लेकिन उसका इलाज तो करवाओ, हॉस्पिटल में जाना है। तो मेरे तो बीमारी कोनी। मैं इनको इतनी ना बोला ना, दो दूंगा कान के नीचे। पर जरूरत निकल जा। कोई बात क्या होगी, बात तो बता दे। बात के तन्नै बेरा कोनी भाभी के यार के ना। अगली तो मैं ही बोलूं ना तो भी नू कह मन्नै तो गिलाण आओ है। घर का काम करगी यार राजी नै, पहरावा इसका देख ले, और तो और बेड की चादर भी चार बदलै दिन में। माणसां में तो इसनै गिलाण आण लागी तो और इसनै धोकूंगा, अक इसकी आरती तारूं आड़ै मैं। तो फिर मन्नै सफाई पसंद है, मन्नै गंद में ना रहा जा मेरे पे। तो ना रह जा तो चल जा, कह तो दी, क्यों खून पीण लाग रही, लिकड़ जा आड़े तै। के पशु हैं, हम भी इस घर में रह हैं, न्यू कहा करें, कुत्ता भी पूंछड़ मार के बैठा है। साफ सफाई हम तो करां हां, फिर तू भी कर लिया कर। तो माँ, तो मेरी तो आदत हो रही है। बोलेगी। बस रहण दे। इतने दिन हो गए तुझे समझांदे समझांदे, लेकिन तेरी समझ में नहीं आता। तेरा ओसीडी की दिक्कत है, इसने कर ले एक्सेप्ट। घर उजड़ जागा यो, कुछ नहीं धरा इस फैशन में। अरे अगर जो जानबूझ के करती हो तो वो बता दे, ज्यां तै डॉक्टर कन जाणा चाहती तू। मैं जानबूझ क्यों करूँ? पागल हूँ मैं, दिमाग फिर रहा है मेरा। तो ठीक सै, फिर करवा ले तलाक, जा चली जा घर ने। तलाक क्यों करवाऊंगी मैं? हो जा करै हारी बीमारी, फिर उसका इलाज भी होंदा होगा। न्यू कह दे, मेरा तो कुछ नहीं, मेरा कुछ नहीं। फिर इसी के तू होगी, इतना माणसां में तै भी बांस आवै है। इस बीमारी को एक्सेप्ट कर ले। हाँ, मन्ने तलाक मत ना दो, मैं ट्रीटमेंट करा लूंगी। इब किस तरह समझ में आ गया बात? अरे सारे घर का भूत बना रखा है, आधा कर दिया। गलती मांगू तो हूँ। ती मांगू तो सूं। गलती नहीं, या तन्ने खुद ते भी लड़नी पड़ेगी। जब खुद के मन ने समझावेगी ना, तो जद ही समझ में आवेगा तेरी। तो इब बेबे, वो तो डॉक्टर बतावै थी, के नाम है उसका? श्योराण है, रोहतक गेट पे। सारे तो पड़ोस में थू थू हो रही है अक थामरे बहू सिर पे भी लत्ता कोनी लेंदी, बहू तो और भी भतेरी आ रही, न्यू कह म्हारियां ने भी बिगाड़ेगी। के करां हम? जै इस घर में रहना है ना, तो इस घर के रूल रेगुलेशन फॉलो करने पड़ेंगे। एक्सेप्ट कर दियो तो बता, ना ठा के झोला पार हो जाए, फिर कहूँ। सारी समझ आ गई मेरे, पहले आप डॉक्टर के ले चलो।